राउर भगत राजू रउए नियन बहना सेहरी संघत में अमित रंजन भइल बागजेड़ी। राउर भगत राजू रउए नियन बहना सेहरी संघत में अमित रउकी भइल बागजेड़ी। लगे लगरहन लागल बा भोला जैसे तोहरा कमैया में, लगे लगरहन लागल बा भोला जैसे तोहरा कमैया में। अब न रहब जाई मोनैहर भेजी रोज मरैया में, अब न रहब जाई मोनैहर भेजी रोज मरैया में। चुए पलाहनी उदहत उदहत कनई लागे कलैया में, अब न रहब जाई मोनैहर भेजी रोज मरैया में। रहब न